संगवारी हो, अब हमन मड़वा ला काट डरे हन अउ लेगत हन मड़वा। देख सकत हो संगवारी हो, ये हरे सुवासा। हमारा सुवासा, अब मोला बना दे मन सुवासा, मैं नहीं बनाओं कहत रहे तब बोला। अउ ये मन है ना, अति भागथे, ओखर वजह से आज की ऐसे का? हाँ, मोटरसाइकिल पर है। ये पुष्पराज, अभी उल्टा इतनी दिखत होही, पुष्पराज संग श्रीवल्ली, त इकरे। तो संगवारी हो, देख सकत ह, मैं बनावत हूँ खरगोश मन के घर। तो कैसे टाइप तो जय जोहार संगवारी हो। तो हमर यहाँ लइका मन ह करत हेवय पुत्री पुत्रा के शादी, यानी मतलब गुड्डी गुड्डा के शादी। तो यही लइका मन हवय जो इन मन ह करत हे। तो कोन हरा लड़की के वाला? मैं लड़की है। ये लड़की वाला हरे और लड़का वाला कोन हरे भाई? मैं। ओ लड़का वाला हरे। तो इमन के शादी मा हमन हा, यानी इमन के जो गुड्डी गुड्डा के शादी है, तेमा हमन ला इनवाइट करे आए हवय हमन ला। और साथ ही साथ चंदा वसूली करे घलो आए। ता नोनी हो, हाँ? मैं राम कुमार ला फोन कर दिए हूँ, वो तुमन ला 200 रुपया देही। हाँ। ठीक है नोनी हो, हाँ। मैं टाइम में, हाँ। 50 रुपया। अरे, तो सुन, डीजे उजे लगवा, हाँ। लेन तक सियान मन पारक मन लगाती त लइका मन तो मांगथे, कैसे लूटथे रे। एक ठन नहीं जाना, अभी लइका मन ला लेवा लगावन का आदत नोनी होवा, बाजा ऐसे के पूछती त हमरे मन ए, मांगत हे मन। जा तोर पापा के मसूर रंग के। साथ ही साथ एमन हमर कमरा के पूरा छानबीन करत हे, सीआईडी बरोबर। देखे हन कि कभी आए नहीं रहे हन ता। हाँ। अच्छा है, देख ले। ये अलमारी है, तिजोरी है, तिजोरी। वही में पूरा पैसा मन रहिथे। बेड के जगह में खटिया है। अब कैसे करबे? का का लेवत हवा? चूड़ी देखत हन, कंगन वंगन। हाँ। पैसा दे। का दे, हाँ? पैसा दे। वाह, तोर कर पैसा कमी है। हाँ, ता। 1 रुपया नहीं है, मतलब बाकी सब पैसा है। नहीं, फूटी कौड़ी रुपया नहीं है। ऐसा फूटी कौड़ी नहीं है। ये संगवारी हो देख सकत हो, लइका मन पूजा करत हे, होम जग देत हेवय। घी नहीं लाने हैं तो। क्या? तीन बे। रोटी खाबो। ए संगवारी हो, हमर रोटी ल टोरत हन, वहाँ तो बांटबो लइका मन ला। खुद थोड़ी खा के भागत हन ले। संगवारी हो, अब हमन मड़वा ला काट डरे हन, अउ लेगत हन मड़वा मेर बर, ओला परघाबो, तहाँ ले मड़वा ला छाबो। हमर वीडियो ला लाइक सब्सक्राइब कर दिहा। ता तब देखते रही हमर वीडियो ला। हमन दू झन नहीं खा रहे रोटी ला, ओला खावत हन हमन। खा नहीं रहा, रोटी मजा नहीं आती, गंदा नहीं होती बा, काम कर रहे हैं। काटा कर रहे हैं, डाला ला। तो संगवारी हो, जय जोहार। मैं आ घले इंकर मन के मंडप में देख सकत हो, जैसे कि ये मंडप तैयार है। देख सकत हो संगवारी हो, ये हरे सुवासा। हमारा सुवासा। अब मोला बना दे मन सुवासा, मैं नहीं बनाओं कहत रहे तब बोले। ए रे, धर तो नहीं। अरे भागा रे, ले, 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 ले रे। ए जमन, चलो रोटी खावत हन संगवारी हो। सावधान देखा जी, चला। संगवारी हो, जय जोहार। संगवारी हो। तीन, चार, पाँच, छः, सात। ए संगवारी हो, हमर हरदी मन फेंका गे रिहिसे, का करबे, तब बोल बिन बाटी ला पड़थे, कभी कभी फेंका गे। ठीक, तेला पिचा के साथ में। एका तेला चढ़ी गे, एका तेला चढ़ी गे, ओ ने नारायण, ओ देव नारायण। हाथे मा कनकन तोरा माथे के मऊ। चारा तेला चढ़ी गे, चारा तेला चढ़ी। वो देख सकत है इसको, एला इसने पकड़े जाथे, एखर कान ले, एखर पेट ले नहीं पकड़ा कहिथे। अउ ये मन है ना, अति भागथे, ओखर वजह से आज वो दे लड़का ल देखा नोती घुसरे हे। तो संगवारी हो देख सकत है कति घुसरे हे, ये भारी खतरनाक हे। तो संगवारी हो, दे हर हवा अति खतरनाक हवा, भागथे, आवे नहीं। आज ये कुकुर धर दे रहिस, ओखर वजह से हमन आज बनाने वाला हन एखर बर घर। तो देखाबो कि हमन कैसे टाइप के एखर बर घर बनाथन। देख के ना घर बनाना हवय, दिखाए ला। तो यहाँ पे तो गैस वगैरह हवय। हैं? गैस तो वगैरह। एला हटाबो नहीं, हाँ। काबर कि एकर लिए यही जगह सही रही, सेफ रही। देखो तो संगवारी हो, कुंती बनात हवय खरगोश मन के लिए घर। तो संगवारी हो देख सकत है, मैं बनावत हूँ खरगोश मन के घर। तो कैसे टाइप के घर बनाना चाहिए, ये तो मोला पता नहीं है, काहे कि मैं तो कभी बना नहीं रही हूँ। लेकिन ये जगह ल देखे हंव तो मोला ऐसे लगिस हे कि नहीं, ऐसे टाइप के घर बनाना चाहिए। ओकरे वजह से मैं ह लगे हंव बनाए बर। तो देख सकत हा कैसे टाइप के बनात हंव। नीचे खुसर जाही। त दे मेरे इशारा सुनी, आधा वाला ला तो नोनी। गोनी हो तीन गोनी, साहो साहो भले। तीन गोनी हो तीन गोनी, साहो साहो भले। भले भले। तहूँ नाच ना, तहूँ नाच। एतके झन ह हो गे, एतके झन म शादी। अउ बराती मन कहाँ हे? त बराती मन ला भी लेके आवा। बराती मन घर चल दे। घर चल दे। कल के कार्यक्रम बराती। ये लोग तो संगवारी हो देख सकत हा, ई मन हवय हमर गांव के लइका, ई मन करे हे गुड्डी गुड्डा के शादी। तो अभी मन के जानबो, इंखर मन के मड़वा म आके, आवा ना जी, आवा ना जी। काहे शर्मावत हत? हम तुहर घर आन, हमला शर्माना चाहिए, हम नहीं शर्मात हन। संगवारी हो, देख सकत हो काकर काकर शादी हे। पुष्पराज, अभी उल्टा नहीं दिखत होही, पुष्पराज संग श्रीवल्ली, त इकरे मन के शादी रहिसे संगवारी हो। अब पुष्पा नाम। त का का आइसे तुहर, यानी कि लड़का वाला मन कोन हरे, बतावन जी, तब तो हमन कुछ पूछबो। त का का दहेज आइस जी? हैं? दहेज में का का हे भाई? कूलर आइसे। हाँ। हाँ। सोफा आइसे, अउ फ्रिज आइसे, हाँ। अउ का, एक ठन कार आइसे, अलमारी आहे। अउ स्प्लेंडर नहीं आए? बहुत कुछ दे हवन, हाँ। वैसे फिर आजकल तो दहेज लेना नहीं चाहिए ना, हाँ। सही बात है ना? लेकिन वो माँ बाप के अपन खुशी से देथे नहीं। हाँ। हाँ, सही बात है। जबरदस्ती मांगी सबन। हाँ, मांगे। ये लड़का वाला मन थोड़ा ये रहिसे के। हाँ। कौन सबसे ज्यादा नाचे हे? सब नाचे। सब कोई जाने। नाचे हे, फिर भी सबसे ज्यादा? नहीं, सब एके बराबर। का सीखे? ऐसे बहुत कुछ सीखे ल मिलिस होही कि कैसे मेंटेन करना चाहिए कुछ भी चीज ला करके, नहीं? हाँ। चला, अच्छी बात हरे कि अभी से तुमन कुछ सीखे बर सीखत हवा, कुछ कुछ, यानी कि घर में प्रोग्राम होथे त कैसे टाइप के मेंटेन करथे, सब चीज ला हिसाब किताब कैसे। भट्ठा ले आए हन। मजा आ गे, मस्त दहेज परे, मोटरसाइकिल। ऐसे का? हाँ, मोटरसाइकिल परे हे, कूलर परे हे, टीवी परे हे, ऐसे का? अउ फ्रिज परे हे, बाइक परे हे, सब कुछ गा मस्त नाश्ता करिस हे। बर्फ ना हो। हाँ, जोकर फोकर सब निकले रहिसे, मस्त हे मन। तो सबसे पहले बताना चाहत हूँ कि शादी में तो कोई खुश होए चाहे मत होए, लेकिन लइका मन बहुत खुश रहिस हे, बहुत मौज करिस, बहुत मस्ती करिस हे। और इखर शकल ला देख सकत हो, कैसे मुस्कुरात हे सब झन। और हरीश भाई के वीडियो ला लाइक, सब्सक्राइब, शेयर करहा दबा के, काबर कि लइका मन के जो संस्कृति हे, ओला उभारबो। और हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ओला दिखाना चाहतन सब ला। तो लाइक, सब्सक्राइब और फॉलो लो सब। कैसे लगिस ललिता? बहुत अच्छा लगिस हे। लइका मन के संग हमू मन लइका बन गे रहेन। सही बात हे। हाँ। बहुत मस्ती करे हन, डांस करे हवन। अउ हमन तो उनकर मम्मी पापा बने रहे हन। अच्छा, अच्छा। कार्यक्रम करे ल मत छोड़िहा। हाँ। है ना? अच्छे से अच्छे कार्यक्रम करते रहना है। तो ये तुहर मन के रहिस गुड्डा? ये सुवासा? ये सुवासा। तो ओकर दाई। तो संगवारी हो देख सकत ह, जो दुल्हन हवय बहुत सुंदर दिखत हे, दिखान दुल्हन होती है। ये हरे दुल्हन संगवारी हो, बहुत सुंदर दिखत हे। एकदम मस्त दिखत हे, क्यूट सी। और दूल्हा? हवय दूल्हा। ये तो पूरा डंडा पचरंगा है। नहीं मिला, मिलत मिलत में मिलिस ना। हमर गुड्डी तो हवय। हाँ। बहुत सुंदर है, इतना मेहनत से सजाए हैं। सही बात है। तो जय जोहार संगवारी हो, हमर वीडियो ला लाइक और सब्सक्राइब कर दे। कैसे लगिस वीडियो हा, कमेंट में बताहू। नान नान यानी युवा साथी उमन के वीडियो ला, यानी कि गर्ल्स उमन के वीडियो कैसे लगिस, कमेंट करके बताहा और हमर चैनल ला लाइक सब्सक्राइब जरूर करिहा।